जी अस्सलाम वालेकुम दोस्तों, ही हिकिड़ो ड्राई फ्रूट है सर, इसका क्या नाम है सर बताइए? किस्ताने किस्ताने। ये टर्किश है ये हिते जो ड्राई फ्रूट आहे किस्तानी चवनि था हिनखे। ही खल आहे हिनखे ही रोस्ट कंदा आहिनि, रोस्ट करे वरी पोइ ही खाइबो आहे। चवंदा आहिनि त ही 3-4 दाणा खाइजनि ॾींहं में त तव्हांखे ही गरम रखंदो हिन मौसम में, जेका सर्दी जो मौसम आहे। सो ही किस्तान असां खाऊं था पिया, तमामु ज़बरदस्त शइ आहे। सो मुंहिंजो तव्हांखे ॿुधाइजो, महिरबानी। शाह हसन, तुर्की, इस्तंबुल मां। सो ही आहे उहो ड्राई फ्रूट जंहिंखे हुनमें पचाएसि थो पियो। ही शायदि अथव ही आहे अथव किथे पचाए किथे थो हुनमें? अच्छा मथां काथे रखे थो न? हा इहा ॼारी रखे थो हीअं वरी। अच्छा गुड। तो ये ॼारी आहे मथे, हिनखे ड्राई फ्रूट रखे थो पियो ऐं हिनखे पचाए थो, थोरी देरि में पची थो वञे। त ॾाढी सुठी आहे, टेस्टी आहे। त हिन शेप में हूंदा आहिनि, हिनखे वरी पोइ सोक कंदा आहिनि त वरी पोइ हीअं खुली वेंदो आहे। ॾाढी सुठी शइ आहे, फस्ट क्लास।